सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो अभी मैं ह शाम शाम के वीडियो डालने वाला हव, देखत हव, है ना, काबर कि दिन को एडिट वगैरह करके कई दिन ह लेट भी हो जा रहिथे, तो सोचत हव शाम के टाइम ही डालव। और आप मन बताहा कि आप मन कौन सा टाइम म देखथा वीडियो, है ना। तो अभी मैं ह घर के सारा काम कर लिए हव और जीतू जी गे हे अभी नहाए बर, मोर देवर जी अभी नहा के आए हे, तो दोनों भाई एक साथ खाना खाही। तब तक मैं ह ना कपड़ा घड़ी करे बर रखा हे, बाद म कहिथव तो फिर बाद म ही वो रखाए रहिथे। वो कई दिन के कपड़ा कुढ़ाए रहिस वो वाला हे, तो फिर मैं सोचेंव कि चलो अभी घड़ी कर देथव, बैठे हव त। और साथ ही साथ एक काम मोर और हो जही, जेन चिंटू के कपड़ा हे ना, ओला छांटना हे। जेन जेन पुराना कपड़ा ओखर हे, जेन छोटे होथे ओखर म, ऐसे कपड़ा मन ला ना मोला छांट के निकालना हे, काबर कि नया कपड़ा आऊ हे तेखर बर बढ़िया जगह बने और घर भी साफ सुथरा रहे और जेन पुराना कपड़ा हे तेन ह दूसर के भी काम आ जाए, है ना। तो ऐसे काम चलथे जी। अभी ना मौसम ह कभी-कभी खराब हो जाथे, पानी बादर के दिन हे, त ओखर वजह से अतका गन कपड़ा एक साथ कुढ़ा जाथे, काबर कि अच्छा से धूप नहीं पड़े, तो एक दो दिन और धूप दिखाए लगथे, तो बस यही कारण हे। तो फिर मिलथन संगवारी हो आप मन से, नहा के फुर्सत होके फिर मिलहूँ, ठीक। संगवारी हो, अभी मैं हा नहा वहा के हो गए हव रेडी और कपड़ा के काम ला कर दिए हव। और कुछ कुछ कपड़ा जेन हे ओला निकाल के रख दिए हव लाडो के, है ना। और किचन के काम हो चुके हे, बस वही खाना बनाना हो चुके हे मतलब। और बर्तन दो चार ठो हे तो ओला मैं बाद म करहूँ, दोपहर के हमन खाना खा लेबो ओखर बाद। अभी लाडो नहीं आए हे, लाडो आही ओखर बाद फिर खाबो दोनों कोई। और थोड़ा देर में हो जाही ओला लाए के टाइम, तो लाए बर जाहूँ मैं ह थोड़ा देर के बाद म। तब तक मैं थोड़ा से अपन वीडियो में मैं बात कर लेथव, है ना। थोड़ा से जब तक सामने बैठ के बात नहीं करबे तब तक अच्छा नहीं लगे, है ना। तो कल के छुट्टी रही जीतू जी के, कल 15 अगस्त हे, तो मैं कहाथंव कुछ प्लान बना, चल घूम के आथन ऐसे करके, तो नहीं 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 जान ऐसे कहाथे। तो अरे सर्दी, तो कल के कल देखे जाही, है ना। और वैसे मैं बोले बर बोल दिए हव और मौसम के हिसाब से ही काम होही, जेन भी होना रही, है ना। लेकिन मैं तो सोच लियो अगर मौसम ठीक रही तो घूमे ल जाबो ऐसे करके। बिटिया आही ना तो ओला, जैसे कि मैं पहली से ना बता देथव कोई भी बात ला, जोन भी मैं सोचे रहिथव ओखर बर, काहे ओकरो बर अच्छा होही ना बाहर निकलना, है ना। बच्चा मन ला घूमना फिरना खेलना सबसे ज़्यादा जरूरी रहिथे, काबर कि यही एक उम्र है जेन म ओह अच्छा से खेल सकथे। बचपना बच्चा मन के वही है ना। हमर टाइम में तो पढ़ाई लिखाई तो मतलब रहिस हे बचपन से ही, मतलब का बोलना चाहिए, इंग्लिश मीडियम स्कूल खुल गए रहिस हे, लेकिन हाँ बहुत कम जात रहिन हे वो समय। अब तो नान नान लइका मन ला 2.5 साल 3 साल म भेजल चालू कर देथे। काय भाई, जमाना बदलत जात हे, कंपटीशन बढ़त जात हे, है ना, ओखर वजह से। बाकी तो पहली जमाना म तो 6 साल म ही एडमिशन करात रहिन हे। मैं खुद 6 साल म भर्ती होए रहे हव। तो अब देखो, ओखर दोस्त भी नहीं है, है ना, चिंटू के ना ही यहाँ दोस्त है और ना ही ओखर मामा गाँव म दोस्त है। हाँ, अगर अपन घर म रहितिस तो वहाँ ओखर चाचा मन हे खेले बर, लेकिन वहाँ रहे नहीं। अब ये दोनों जगह म ओखर कोई दोस्त नहीं है, है ना। तो बड़े बड़े मन के साथ ही अभी तक ओह रहे हेवय। खेले बर खेले, भरपूर खेले हे ओह, लेकिन वही बात है कि जब एक परमानेंट दोस्त जब रहिथे तो आदमी ह डेली मतलब हाँ आज ये खेलेंगे वो खेलेंगे ये वाले बात होथे। तो जेन गांव के बच्चा मन, गांव के और शहर के जेखर दोस्त रहिथे उखर मन के बात करत हव, है ना। तो उखर तरीका से ओह नहीं खेले हे, बाकी हाँ बड़े मन के साथ भी जेन भी ओखर समझ पाथे बर्तन के साथ या फिर कुछ भी, तो ओह खेलथे थोड़ा बहुत। और बाकी अब तो अब जैसे स्कूल जाए लगिस और इहाँ हन तो फिर आऊ फिर ओखर मतलब वो खेलबे ही नहीं करे, बस पढ़ाई करही, सोही, टीवी देखही, बस इतके ओखर काम रहिथे। तो मैं सोचत हव कि टाइम है तो थोड़ा से रही तो घूम के आ जाबो, मौसम ठीक रही तो ऐसे करके। और ओला ना नहला के भेजे हवे ह स्कूल, और वो आही ना ओकर बाद पता नहीं खाना खाही कि नहीं, टिफिन खाए रहिथे ना तो कई बार नहीं खावे ओहा, ओला भूख नहीं लगे था। तो फिर सबसे पहले ओहा होमवर्क करे ल बैठही। कई बार एकदम सर्दी ज़्यादा हो जाथे ना, तो तो नहला के भेजे हूँ ओला, तो आही तो सबसे पहली ओह खाए ला बैठी, खाए ला बैठी कहिथों जी, होमवर्क करही, तुरंत नहीं खावे, काबर कि टिफिन करके आए रहिथे ना, तो ओला भूख नहीं लगे जल्दी से। और कई बार सीधा शाम के ही खाना खाथे और कई बार दोपहर में ही खाथे। शुरू शुरू में ना, जब वो ह स्कूल जाना स्टार्ट करिस हे, तो मैं ह जैसे किचन के काम में रहूँ, तो जीतू जी ओला नहलाए, ब्रश कराए। और कई दिन मौसम देख के, ज़्यादा मौसम खराब रहिस, तो नहलात भी नहीं रहेन, ओती से आके नहात रहिस हे। लेकिन अब का करत हूँ मैं खुद से ओला नहलात हूँ। जब तक ओकर डैड नहलात रहिस हे, तो नहलाए बर वो नहलाए, साबुन से ही नहलाए, लेकिन ना उतना सफाई नहीं आत रहिस, जितना एक माँ नहलाथे ना, तेन में बच्चा मन के सफाई आथे, वो पापा मन के नहलाए से नहीं आए, है ना। और बचपन में तो हमन ला भी बाबू नहवाए हे, नदिया जात रहेन कई दिन ले, बाबू लेके जावे हमन ला नदिया, और अम्मा लेके नहीं गे हे, घर में ही नहलाए हे। तो बाकी अब पति पत्नी दोनों को ही मिल के करबे, चाहे गांव हो चाहे शहर, तभी बात बनथे, है ना। चाहे घर के काम हो चाहे बाहर के, दोनों मिल के ही करबे तो चलथे। और बस वही बात है, तो बस अब आज इतके कन गोठियाहूँ। और हाँ, कल के जेन कमेंट रहिस हे, कल के वीडियो में बहुत अच्छा अच्छा कमेंट आए हे। और जोन कोई भी मोर से क्वेश्चन कर रहिस हे, मोला ओखर बात के बिल्कुल भी बुरा नहीं लगिस हे, और ना ही मैं ह ओ चीज़ बर मैं ह वीडियो बनाए हूँ। मैं बस यही चीज़ पूछना चाहत रहे हूँ कि का मैं सही म मतलब गलत हूँ, अगर मैं बिना नहाए काम करत हूँ तो, ऐसे, है ना। बाकी अपन अपन सोच है, ओला लगिस होही। अब भाई मैं ह ए नहीं कहूँ कि कोई कम, कोई ज़्यादा, कोई गलत, कोई सही, मैं ए नहीं बोलूँ। लेकिन हाँ, मैं इतका ज़रूर बोलहूँ कि अगर आप मन नहा के सब काम करथव, तो आप मन, हाँ, बहुत अच्छा, है ना, अच्छा आदत ये चीज़ है। मैं, हाँ, ओकरो सम्मान करहूँ, है ना, बहुत अच्छा आदत है। लेकिन हम नहीं कर सकन, तो एखर मतलब ये नहीं है कि हमन ह, घर हमर गंदा है, ऐसे वाले कोई बात नहीं है। बस यही बोलना चाहत रहे हूँ। बाकी मोला कोई बात के बुरा नहीं लगिस हे, जेखर मन में भाई जोन बात चलिस हे, वो पूछे हे तो मोला ठीक लगिस हे। और मैं अपन तरफ से जितना जेन मोला लगथे ओला मैं बताए हूँ, है ना। तो मोर ऐसे कोई इंटेंशन नहीं रहिस हे कि मैं कोई ला गलत बोलों, है ना। मैं बस वही बात के जवाब दिए हूँ, ताकि आप मन ला भी मोर बात ह समझ आए। आप मन मोर से कुछ चीज़ पूछे है ना, तो मैं वो चीज़ के रिप्लाई करे हूँ। संगवारी, फिर मिलथन बाद में। मैं अभी निकल चुके हूँ लाला लाए बर, और देखो पर्स लेके जात हूँ, तो एक आध दिन लेके चल देता हूँ। जीतू जी बोलते हैं कि पैसा वैसा लेके जाए कर, दो चार पैसा, है ना, कम से कम, ताकि कब रास्ता में ज़रूरत पड़ जाए या फिर कुछ लेहे के मन लग जाए और लेके आबे तो कई बार लइका मन जिद भी करथे, ओखर वजह से तो हाथ में धर के जात नहीं बने। और जेन छोटे वाला पर्स हे ओला धर रहिबे तो फिर मोला ओह मजा नहीं आए, हाथ में तैसे धरे रही तो लटका ले तो हम फुर्सत। तो फिर आज मैं लेके जात हूँ। और साथ ही साथ ये देखो चॉकलेट, जो कि ओखर बर्थडे मोला मिले रहिस हवे। और तो रख दिए रहे हूँ फ्रिज में, और फ्रिज में रहिस हे तो ओला अभी देत नहीं रहेन ज़्यादा, है ना, बहुत मीठा मीठा खाथे ओह। तो दो चार दिन से नहीं दिए रहे हूँ, अब आज दिए हूँ तो सिर्फ एखर आधा हिस्सा ला ही दिए रहे हूँ, आधा हिस्सा बचे हे तेला मैं खात हूँ। मिलथन फिर आप से बाद में। तो संगवारी हो, मैं घर आ चुके हूँ और चेंज कर लिए हूँ। गर्मी लगथे ओती ले आत ले, तो फिर मैं चेंज कर लेथों। और मोर पर्स में ना, वो दिन घर से आए रहे हूँ तो प्रसाद दिए रहिस हे अम्मा ह, तो रखाएच रहिस हे, तो पर्स आज लेके गे रहे हूँ, तो ही मैं देख लिए हूँ प्रसाद, तो याद आ गिस मोला। तो फिर अभी टेस्ट करके देखा हूँ। सच्ची मम्मा। अच्छा लगत हे। तो एखर टेस्ट है ना, ये शायद बने हे बेसन से, बेसन और शक्कर से बने हुए हे, ऐसे लगत हे मोला। पता नहीं सूजी है कि बेसन, लेकिन लगत बेसन जैसे है। हाँ बेटा। इसके नीचे क्या है? एकदम मस्त लगत हे। यम यम। तो ठीक संगवारी हो, फिर मिलबो आप मन से दूसरा ब्लॉग में, है ना। तब तक के लिए अले अले, मन क्यों निकल रहा आपका? हाँ? मन क्यों निकल रहा आपका? बस सबसे बात करना अच्छा लगता है। ठीक है, चलो तो फिर मिलेंगे आप लोग से, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। अरे इतना छोटा ब्लॉग कौन बनाता है? अरे तो और भी व्लॉग है ना, सबको एडिट करके बनाना होता है। हे भगवान, मैं क्या करूँ? आप अपना होमवर्क करो भगवान। यार भाई। चलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ बोलो। मैं जय सवाल, जय छत्तीसगढ़।